मिक्स बाय हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चनपटिया। Presents by Unique Films. मिक्स बाय हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चनपटिया। सुतेलु जब तो से जावा पजा के साचे बतावा हमर कसम के खाके सुतेलु जब तो से जावा पजा के साचे बतावा हमर कसम के खाके सपनों में जो हेलू कि ना हो याद करके रोवेलू कि ना हो। हाँ याद करके रोवेलू कि ना हो। सुतेलू जब तो से जावा पजा के साचे बतावा हमर कसम के खाके सपनों में जो हेलू कि ना हो याद करके रोवेलू कि ना हो। करे जा याद करके रोवेलू कि ना हो। Presents by Unique Films. एने हम रात दिन तोर पत बानी हमर बनाई दिहलो पोसेक कहानी सुनक कहानी। एहने हम रात दिन तोर पत बानी हमर बनाई दिहलो बस एक कहानी। हम ही तो रही तोहर पागल दीवाना फिर हो खतारू काहे इतना बेगाना हमके कब खोजेलू कि ना हो याद करके रोवेलू कि ना हो। याद करके रोवेलू कि ना हो। Presents by Unique Films. राइटर विदेशी से पहिलू धोखा धरे अवधि से आर्यन जियते जी मरी जियते जी मरी। राइटर विदेशी से पहिलू धोखा धरे अवधि से आर्यन जियते जी मोहरी बिरह के तीर से मारी पीड़ा देलो पल भर में हमसे मुँह फेरा लेलो गम में कब खोवेलू कि ना हो याद करके रोवेलू कि ना हो। करे जा याद करके रोवेलू कि ना
रिकॉर्डिंग स्टूडियो।